महिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। अनुधन से भरल बाया गाना बाकी नइखे वाला लाना बानू हो। अनुधन से भरल बाया गाना बाकी नइखे वाला लाना बानू हो। ए छठी माई दे देता गोदी में लाना बाकी इहे बासा पाना बानू हो। ए छठी माई दे देता गोदी में